पे आप मन देख सकते हो संगवारी हो, ग्राहक भी पहुंच चुके हरे। ये देख सकते हो यहाँ, ये देख सकते हो, कितना पड़िस भैया? 95 रुपये किलो। 95 रुपये किलो। अब बोरी के हिसाब से, या आप मन बताओ, अभी लहसुन प्याज के रेट कैसे चलत हे? लहसुन चलेगा कट्टे में 80 से 90 तक। अच्छा। आलू चलेगा कट्टे में 16 रुपया। अच्छा। प्याज है। ये आप मन के? ये मटेरियल आ रहे हैं, अभी रायपुर से आ रहे हैं। बढ़िया। नागपुर, रायपुर से। अच्छा, रायपुर नागपुर से। आलू आ रहे हैं आगरा से। आगरा से। तो नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके आए हरव अपन कवर्धा के नवीन बाजार, जहाँ पे संगवारी हो आप मन ला मैं दिखाने वाला हूँ यहाँ पे थोक में लहसुन प्याज कैसे मिलथे और कहाँ से लेके आथे संगवारी हो। तो आप मन हमर वीडियो के अंत तक बने रहू। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन। और आप मन देख सकते हो यहाँ पे, तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, जैसे कि आप मन देख सकते हो, ये तरफ से आथे संगवारी हो नवीन बाजार। ये हवय हमर मन के नवीन बाजार के रोड हरे और वहाँ से थोड़ा अंदर आबे संगवारी हो बाजार अंदर, तो आप मन ला मिलही संगवारी हो वो दुकान हर। और यहाँ पे आप मन देख सकते हो जूता चप्पल के दुकान हरे सामने में, यादव बर्तन नवीन बाजार कवर्धा, जस्ट एकरे सामने में मिलही संगवारी हो आप मन। तो यहीं पे हवय, देख सकते हो संगवारी हो, सागर ट्रेडर्स। यहीं पे मिलही आप मन ला थोक में लहसुन, प्याज और ये देख सकते हो आलू। तो आप मन ला हमन लेके आए हरन यही नवीन बाजार, जहाँ पे थोक में आप मन ला लहसुन प्याज मिलही बहुत ही अच्छा दाम में संगवारी हो। तो जैसे कि आप मन देख सकते हो, अभी भी गाड़ी यहाँ पे खाली होवत हरे और एमा हरे आलू। तो आप मन ला भी दिखाथन हमन पास से आलू ला। और यहाँ पे देख सकते हो ये आलू हरे, ये देख सकते हो सफ़ेद आलू अभी खाली भी नहीं होए हरे, यहाँ पे गाड़ी में अभी भी रखाए हुए है। और यहाँ अंदर में आप मन ला पूरा प्याज दिखत होही संगवारी हो, और ये देख सकते हो लहसुन प्याज, और यहाँ पास अदरक भी आप मन ला थोक में मिलही, जैसे कि ये देख सकते हो। और ये पास लहसुन है पूरा। तो चलो आप मन ला अंदर से थोड़ा और दिखाथन। तो ये साइड आप मन देख सकते हो संगवारी हो, पूरा प्याज गंजाए हरे, बोरी के बोरी यहाँ पे देख सकते हो। ये तरफ ये देखो, तो यहाँ पे हरे प्याज, ये देख सकते हो आप मन, बहुत ही ताज़ा ताज़ा प्याज आप मन ला मिलही यहाँ पास। सागर ट्रेडर्स करके हे संगवारी हो ये दुकान, जेन यादव बर्तन भंडार के जस्ट सामने मिलही। और ये नवीन बाजार में हरे, जहाँ पे अभी आए हरन। और यहाँ पे यही आलू मिलही, सफ़ेद आलू। और ये तरफ देख सकते हो प्याज अउ हरे ये मेरन। और ये पास देख सकते हो ये हरे लहसुन, यहाँ पे पूरा लहसुन गंजाए हुए है, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ यहाँ पे। तो ये देख सकते हो बहुत ही ताज़ा और बहुत ही बड़े बड़े साइज में आप मन ला लहसुन मिलही, जैसे कि ये देख सकते हो बढ़िया बढ़िया करी वाले लहसुन, मोटा मोटा करी है संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो आप मन। और रेट का हरे और कहाँ से आथे ओला आप मन ला थोड़ा देर में बताबो, जैसे कि आप मन ये तरफ अभी देख सकते हो। और ये भैया मन हरे दुकान मालिक, यहाँ पे देख सकते हो मालिक। देख सकते हो आप मन संगवारी हो, यही हरे लहसुन प्याज की दुकान, जहाँ पे थोक में आप मन खरीदी कर सकते हो। और ये तरफ देख सकते हो, ये भैया हरे दुकान के मालिक। तो चलो अभी थोड़े से बातचीत करथन भैया से कि मटेरियल ला कहाँ से लेके आथे और कितना अभी दाम चलत हवय प्याज और लहसुन के। तो बने रहना आप मन। आप मन देख सकते हो, ये भैया भी मालिक हरे और ये भैया भी, दोनों मालिक हरे यहाँ पे। तो भैया, आप मन बताओ, अभी लहसुन प्याज के रेट कैसे चलत हे? लहसुन चलेगा कट्टे में 80 से 90 तक। अच्छा। आलू चलेगा कट्टे में 16 रुपया। अच्छा। प्याज है 12-14 का चल रहा है कट्टे में। हाँ। और ऐसे ही मतलब, और छुट्टा लेंगे तो? छुट्टा लोगे तो वही 18, हाँ, 20 का लगेगा। अच्छा, तो एक बार आप मन बताना कि ये मटेरियल कहाँ से आथे आप मन के? ये मटेरियल आ रहे हैं, अभी रायपुर से आ रहे हैं। ऐसा? हाँ। बहुत बढ़िया। नागपुर, रायपुर से। अच्छा, रायपुर नागपुर से। आलू आ रहा है आगरा से। आगरा से, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, यहाँ पे रायपुर, नागपुर, आगरा तक से यहाँ पे आथे आलू, प्याज, लहसुन। और आप मन तो कट्टा के हिसाब से बताए दिस हे भैया जो है, और छुट्टा में भी आप मन ला कम ही दाम पड़ही यहाँ पे, अगर थोक में लहू ता। जैसे कि ये देख सकते हो आप मन, और यहाँ पे आप मन ला नंबर कांटेक्ट करके भी आप मन ले जा सकते हो संगवारी हो, ऑर्डर में मंगा सकते हो या लेके जा सकते हो यहाँ पे बातचीत करके। जैसे कि यहाँ पे देख सकते हो, कांटेक्ट नंबर पूरा लिखाए हुए है बोर्ड में। तो ये हरे संगवारी हो, नवीन बाजार में हवय। यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, ग्राहक भी पहुँच चुके हरे। ये देख सकथो, यहाँ पे थोक लेवइया भी बहुत हे और चिल्हर लेवइया बर भी यहाँ पे मिलही। जैसे कि आप मन देख सकथो, कोई चिल्हर भी लेथे, कोई थोक भी लेके जाथे। और यहाँ पे और प्याज के मटेरियल आए हरे बोरी, तो आप मन ल दिखाथन अभी हमन। तो यहाँ पे आप मन देख सकथो, प्याज अउ आए हरे संगवारी हो बोरी में। यहाँ पे बाहर से प्याज और पहुँच चुके हे, देख सकथो। ये देखो, गाड़ी में पूरा लोड होके आए हरे, अभी थोड़ा देर में ये खाली भी हो जाही। और यहाँ पास देख सकथो, ग्राहक भी आए हे और ये पूरा एक बोरी यहाँ पे लहसुन खरीद चुकिस, जैसे कि आप मन देख सकथो यहाँ। ये देख सकथो, कितना पड़िस भैया? 95 रुपये किलो। 95 रुपये किलो। अब बोरी के हिसाब से? बोरी के हिसाब से। अच्छा। हाँ। ये देख सकथो, 95 रुपये किलो। यहाँ पे देख सकथो, लेके जात हे पूरा एक बोरी लहसुन। यहाँ पे देख सकथो, ये देखो, तो यहाँ इसने थोक में लेके जाथे संगवारी हो, जैसे कि यहाँ पास अभी लेके जात हरे भैया। ये देख सकथो, बहुत ही बढ़िया। संगवारी हो, देखे ना, ये रहिस हवय हमर कवर्धा के नवीन बाजार, जेन हरे संगवारी हो। ये देख सकथो, यहाँ पास आप मन ल लेके आए रहेन हमन ह नवीन बाजार, जहाँ पे मिलथे थोक में, आप मन ले सकथो संगवारी हो लहसुन, प्याज, आलू और चिल्हर में भी आप मन ला बहुत ही कम दाम में मिलही। जैसे कि यहाँ पास देख सकथो, भैया जो है लेके जात हरे। और ये देख सकथो आप मन, ये हरे संगवारी हो यादव बर्तन भंडार के जस्ट सामने सागर ट्रेडर्स आलू प्याज दुकान वाले, जहाँ पे आज आप मन ला लेके आए हैं, बहुत ही कम दामों में मिलथे। और ये देख सकथो, बहुत ही बढ़िया बढ़िया ताज़ा ताज़ा यहाँ पे प्याज लहसुन मिलही संगवारी हो, देख सकथो यहाँ पे। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो अगर पसंद आइस होही तो प्यारा प्यारा कमेंट कर दुहू। और वैसने आप मन ला नया नया वीडियो देखना रही संगवारी हो हमर कवर्धा के बारे में और कवर्धा के आसपास के बारे में, तो हमर YouTube channel CG family blog ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दुहू, बेल आइकन ला दबा दुहू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।